नमस्कार, हमार नाम नेहा है और भोजपुरी चस्का देख रहा बनी। आज के वीडियो में हम रउआ के बताएं भोजपुरी के कुछ ऐसने कलाकारन के बारे में जहाँ के बॉलीवुड के फिल्मन में भी गीत गा चुकल बानी। भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के गाना आई नहीं से वहाँ के एगो अलगे पहचान मिलल। लेकिन का रउआ के पता बा कि पवन सिंह से पहले खेसारी लाल यादव, मनोज तिवारी जैसन कई गो कलाकार बॉलीवुड के फिल्मन में गाना गा चुकल बानी। ए लिस्ट में पहल का नाम बा मनोज तिवारी के। मनोज तिवारी साल 2012 में अनुराग कश्यप के फिल्म गैंग्स ऑफ वासेपुर के गाना जिया हो बिहार के लाला गौले रहनी और ये गाना काफी हिट भइल रहे। एकरा बाद पंचायत 3 के गाना हिंद के सितारा में भी मनोज तिवारी अपन आवाज दिले रहनी। मालिनी अवस्थी अवधी आ भोजपुरी गायकी के दुनिया में मालिनी अवस्थी के एगो बढ़न नाम बा। पद्मश्री से सम्मानित मालिनी करीना कपूर आ सैफ अली खान की फिल्म एजेंट विनोद के गाना दिल मेरा मुफ्त का गौले रहनी जौन गर्दा मचा देले रहे। एकरा अलावे उ 4 फुटिया छोकरे दम लगा के ऐसा और बम बम भोले जैसन गीत में अपन गीतन से लोगन के दिल में एगो खास जगह बनौले बाड़ी। खेसारी लाल यादव भोजपुरी सिनेमा के सुपरस्टार खेसारी लाल यादव 2014 के फिल्म कोयलांचल के गाना AK-47 गौले रहले। ये फिल्म बिहार के माफिया की कहानी पर बनल रहे। कल्पना पटवारी 2013 में फिल्म आर राजकुमार के गाना गंदी बात के गौले रहली। एकरा अलावा वहाँ के विद्या बालन के फिल्म बेगम जान में ओरे कहारों में अपन आवाज दिल रहली। एकरा अलावा यहाँ के खट्टा मीठा, रनिंग शादी जैसन कई गो फिल्मन में गाना गा चुकल बाड़ी। शारदा सिन्हा के सभी लोग जानेला। यहाँ के कौनो पहचान के मोहताज नहीं की। यहाँ के सलमान खान के फिल्म हम आपके हैं कौन के गाना कहे तो से सजना की तोहरी सजनिया में गाना इतना अच्छा रहे कि वहाँ के लता मंगेशकर जी भी तारीफ कैले रहे। कई कलाकारन लोग न केवल भोजपुरी सिनेमा के चमक बढ़ावले बानी बल्कि बॉलीवुड में भी अपन अलग छाप बनौले बानी। हमनी के गर्व बा कि भोजपुरिया माटी के कलाकारन के मेहनत आ संघर्ष के फल अब सब जगह देखे के मिल रहा बा। आशा बा रउआ की वीडियो पसंद आइल हुई। अगर पसंद आइल हुई तो लाइक करी, शेयर करी और हमनी के चैनल के सब्सक्राइब जरूर करी।